तोला के साल चलत हो? काका? तोला? मोला का जानहूँ, के साल? बोले 70, 80, 90, 100। हो गे होही। चला, पेपर में तो छाप दिन 100 साल हो गे इसी के, है ना? छपवा दे। होही। तोला अभी भी दिखथे अउ मस्त सुनाथे घलो, है ना? अउ सुन ना, एक बात बता, तोर इतना मस्त त्वचा के का राज है? हाँ? बता ना, इतना बेहतरीन त्वचा है, तोर गाल ला देखथों ना, मोला काकरो याद आथे, लेकिन नाम नी लौं, समझदार मन समझ जही, ते बता ना। काय बताहूँ मैं? बता ना, इतना मस्त गाल के का राज है? का हे, एकदम तो सबो से धरबे, धरे धरे मन लगथे। अरे मत हे, ओदर गे सियान मनखे काला। ऐसे का? सोच तो रात तक दांत नहीं झरे वो। है ना? दांत ला काय काय करथस वो, ते तो दांत नहीं झरे। वो तो दतन मुखारी करथन। ऐसे का? आजकल के लइका मन तो काहीं नहीं करत, तब दांत मन एकदम करिया जाथे। निपोर चांदी खात हे। ऐसे का? नहीं तो मैं तो काहीं नहीं खात, तब मोरो हो गे। काबर इसने हो गे? हम का जानो, काबर। ऐसे का? ऐसे बाल भी एकदम मस्त सुनहरे घने बाल। पाक गे बेटा। पाक गे, लेकिन बढ़िया थे अभी भी, एक नंबर, है ना? जो बताहूँ तो कोनो मत बताबे हो। का बताहूँ दादा? है ना? मैं काला बताहूँ? का है, तोर सन अच्छा जमथे, बढ़िया बताथों, तेकर सेती तोला बतावत हूँ मैं। हाँ। रिंकू के बारे में बताना है तोला मोला। हाँ, हाँ। का हमन वीडियो बनाथन ना, है ना? वीडियो? कोनो मेर जाथे त कथे, "डोकरी ह बने ये निकाले भाई," ऐसे गोठियाथे। हाँ, हाँ, जाके। हाँ, हाँ, हाँ। टट्टर रे, ओला कथस, ऐसे के तोला। कोन किथे? वो टूरी मन रहा, अइहा महादेव, अइहा शंकर के टूरी मन। अच्छा, सब झन किथे का तोला? हाँ, हाँ। तो बिकट फेमस हो गेस, मालूम है तोला? हाँ। तोला पता नहीं है। तब बिकट प्रसिद्धि पात रहते हैं। तो नहीं, हंसाथे। हाँ, हाँ। अउ ये समय के लइका मन ह। अच्छा, अच्छा। ले ना दाई ले। हाँ, तो ले ना, मैं अब नहीं जाना बेटी, तेन ला वो लइका ह। तो सुन ना वो, मैं का बोलत रहूँ, रिंकू के बारे में तो सुनत तो नहीं ना, हाँ, नहीं सुनत हूँ। वो का हमन एक झन वीडियो बनाथन ना, तो टूरी सन बनाथन एक झन, देखे होबे या नहीं देखे तो बता तुम्हें, हाँ। त ना रिंकू ला ना एक झन टूरी पसंद आ गे हे। हाँ। का लोगिन हे? हैं? का लोगिन हे तो? लोगिन ला छोड़ ना, पसंद आ गे, वो शहर के हरे। तो हाँ, तोला ना का करना है, तेला बता कहात हूँ, तोला भर बता। जात सगा मतलब हे। ऐसे का? फेर आगे जात समाज में ना। तो मैं बने के था, जात सगा मतलब हे, तो नान जात में मतलब हे। तो पहली घर बनवाहू तब करहू कि इसने? हाँ, तो घर बनान धरे होही, मुठा में बना, फेर आन जात नहीं होना भाई। ऐसे का? तो? अच्छा, लेकिन वो सब जात वात तो बाद में देखे जाही, है ना? बाद में देखे जाही। तो कब देखबे हो? भाई, आजकल जात पात सब गए। आजकल आजकल गए, अपन अइहल तब वाह, तो लड़का पहली पसंद आना चाहिए, तभे शादी करबे। लड़का हजार पसंद आही। ऐसे का? बाहर में टंगारी का, तो एक परिवार ला छोड़ के। बाहर में काबर आही नहीं वो घर में? काबर आही? तो ऐसे नहीं आथे, दूसर मन आथे। कौन दूसर आथे? दूसर आथे। तो सुन ना, तो मैं कहत हूँ, तो ओकर पापा मन ला कइसे बताबो? ते बताबे? हमला आन जात पसंद नहीं आए। तो ते छोड़ ना, पहले ओकर पापा ला कइसे बताबो, तेला बता। हाँ, तो कइसे बताबे? उसने कही, हमला जात सगा होना कही। ऐसे का? हाँ, सब कही परिवार ओकर। तो सब झन ला तिही बताबे, तिही बड़े बुजुर्ग हरस एक झन। तो तिही बताबे नहीं हो? कैसे बताबे? ऐसे ऐसे हो, रिंकू ला एक झन लड़की पसंद आ गे हे, अब शादी के उम्र हो गे हे, तो कैसे करबो भाई बताओ ऐसे के। तो वो तो मैं समझाहूँ वो। रिंकू ल समझाओं मैं, अरे भाई, अइसन मत कर यार, ये सब चीज गलत हे, कोनो नहीं माने कहिके। तो मुहिल खिसिया दिस ना। खिसिया ते नहीं जानस रे, ऐसे ही के। हाँ। मैं अपन देख लूँ इसे के दिस। अतका परिवार में कोई आदमी ल, ओकर जात इहाँ रखे नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। दिन ह नहाक गे, ओकर परिवार में आन जात ल राखे नहीं हे। तब मैं कहा काबर मेटावत हे? हाँ, हाँ, वो तो सही बात हे। हाँ? अतेक परिवार रह के वो काम नहीं हो सके बेटा। कैसे करना हे त? कहीं करे भले अपन, कहीं करे जिंदगी ल धर के। हैं? तो सुन ना, शहर के हरे, शहर के। शहर के रहा चाहे गंवई के रहा, ऐसे? हमला जात सगा होना। तो तुम्हरे जात के ताय हो? तो ऐसे नहीं कहा सकते। वाह, तो अभी बतात हो मैं तुम्हरे जात के रही, मतलब हमार जात के नहीं, पांच झन रख ले, हाँ। तब हम वाह, रे। एक झन समझत नहीं तो पांच झन रख ले। पांच झन रख रहिस ओकर बबा ह। तो ओकर बबा नो हे ना, ये रिंकू हे रे, रिंकू कैसे पांच झन रख ले? आजकल पांच झन नहीं रखे। ओकर बबा पांच झन डौकी चलाइसे, अउ हम बैठे हन ए दे। ऐसे पांच झन में कहाँ गे? तोर रहते रहते चार झन चलाए? बबा बिक्कट गद्दार हे, लेकिन तोर बबा गद्दार हे। कैसे? मोर बबा साथ तो सही। मोर से गद्दार नहीं, मैं तो गद्दार नहीं। ओ बाबू गद्दार रहिस हे। कैसे, काबर? हाँ, तो एक काकी ल पूछा, तो नहीं पूछा, ते पूछ के रहा था। हाँ, हाँ, हाँ। वो पूछे बिन पूछे काय करही काकी ह, ऐसे के बाहर बाहर रखवा लिस। मतलब मोर बबा हा पूरा साथ दे, तोर घर वाले के? तैसने मोरो लइका साथ दे। नहीं देवंव मैं साथ हो, मैं तोर को तो बतात हंव। मैं साथ में, त पांच झन रखे रहिस बबा। बैठे, हाँ। ये तो कौन कौन गांव में? हाँ, कौन कौन गांव? तीन झन तो ये हो गए हे, चार झन, तीन झन। ऐसे, ऐसे तीन चार झन? हमर सगा भाई, हाँ, तुम्हरे सगा, तुम्हरे सगा। अरे सब बाहर बाहर में अपन आज पहली बार पता चला था कि बचे हैं। बचे हैं। बबा घलो निकल गए। बबा घलो गए। तो तेकर से तो इतना अच्छा, तेकर से ते घर में हस वो, बाकी सब मन एती तिरिस तेकर से नहीं पड़े। लेकिन पांच झन ला कैसे चलात रहिस वो? कैसे चलात रहिस? बाहर में हवा तो चलावा है। ऐसे का, लेकिन मोर बबा एक के घर रखे रहिस। काकरो अपन मइके में रहा है, काकरो अपन मइके में रहा है, हैं? अब मैं पेड़ रही हूँ। अच्छा, लेकिन हमर बबा ह एक के घर रखे रहिस। पांच झन में एक झन नहीं लोग लइका रहिस हे। काकरो नहीं रहिस हे, तोरे भर रहिस हे। हाँ। श्री कृष्ण भगवान है। पांच झन में ये देख, एक झन बचे खोरवा दुरुग में टंगा। हाँ, तो सुन ना, हमर बबा साथ दिस होही, लेकिन वो एक के झन ला रखिस, लेकिन खर्चा पुरवत रहिस होही, अपन मइके के खर्चा करत नहीं, वो तो तोर घर के डोकरा सन नहीं बिगड़िस, हमर घर के बबा कहत हंव वो। हाँ। एक के झन ला रखे रहिस हे। एक के झन। हमर दाई भर ला। तोर दाई भर ला रखे हे, अउ साथ दे हे सब कोई ला। त साथ नहीं दी, देख दोस्ती उही ल कथे, जो मुसीबत में भी अउ अच्छा टाइम में भी साथ देथे, लगे थे दोस्ती। लेकिन तुहर मन के जी एकदम, जरा दी सुन। बाहर में रहिथे, ते रहा घर में, ते रहा ना घर में। तो आग समझाए? हाँ। ऐसे का? हाँ। अच्छा, त ते खिसियात नहीं रहे, डोकरा तोर से कह रही है। भाई, कोनो लइका ला आज ले। नहीं, हमर बबा ल कहत हंव। तोर बबा ल तक नहीं खिसियावंव। तो का कहस ते बबा ल? का तुमन जाना दादा, अब मैं घर में, हाँ। हाँ, हाँ, अपन खा के लइका धर के कहाँ जाते हो? हाँ, सही बात है, लोग लइका धर के कहाँ जाबे, हाँ। किंदरत कहाँ जाते हैं? हाँ, हाँ, हाँ। कोई में नहीं जा सकते। ऐसे का? हाँ। अब रिंकू ल का करबो, तेला बता। अब रिंकू ल तैं जान। मैं का करूँ? मैं तोला बता दूँ, अब तुमन जानो, बड़े बुजुर्ग मन हो। हाँ। ऐसे करो, बात करबे। जात सगा होही नहीं। जाते सगा, जाते सगा भिलाई हैं? करना तो। करबो? हाँ। तो घर उल्ला बनाबो। घर कामा बनाऊँ मैं? अरे तो गिराबो पथरा बन के घर। हाँ, पथरा गिरे हवय। कते मेर गिरे हवय? पाछू डहर तो गिरे। तो वहाँ हमन गिर जाबो, अभी इतना हे हो गए हो, पथरा नहीं बना, ईंटा बनाबो। हाँ, ईंटा बनही ना? हाँ। है ना? ओकरे बर बना दा। हाँ, एक कुरिया के। कते ठन बनाबो? ए डहर थे, ए दे। तो ई डहर बनाबो, सीधा सट ले ही, सट ले जाही वाला। हाँ, जाते तो बखान डर, बोला मत बखान दो। हाँ, जात है। गोड़ हरो नहीं? हाँ, तो वो गोड़े हो। हाँ। हो। तो का गोड़े? गोड़े तुम्हार गोड़े। यही गोड़े हो, का गोड़ रही? का, नहीं, तो जा तो यही हरे थे ना। तुम्हारे गोड़े, गोड़ लिखथे, गोड़ ठाकुर हरे नहीं? हाँ, तो वो गोड़ ठाकुर। तो वो नहीं, यह घलो रहिथे। अरे, हाँ, हाँ। वो सब तो ठीक है, रिंकू के किसे करना है, तेल बता। अब मैं का करना, जा सका होइत कर। ऐसे? घर है, कुरिया है। अच्छा। आही तो उठाही लोंदी ला। वही पूरा ना? छोटू कल एक साथ करबो शादी। माँ उठइस नहीं। छोटू कल एक साथ करबो शादी ला। अरे, ओमे लट बाबू, ओमे लट, ओमे लट। अब छोटू जाना है, ओमे लट, ओमे लट। मोटू जाना है बेटा। अच्छा, ऐसे का? हाँ, हाँ, हाँ। जा सका हो ना भाई, फिर हमें बता दे रहा। तो अपन बाप, बबा सही झन करबे। बबा साथ दे वाला, दूसरा भागे वाला। हाँ, त? नहीं भगवान, चिंता मत कर दाई, मोर पर विश्वास है ना, तोर पाँव पर। पाँव पर, फिर आन जात नहीं। आन जात नहीं रहा, चिंता मत कर। तो वहाँ जाते सगल बना। हाँ। सब कुछ कर, ऐसे अपने में जात सगल। गरीब घर के रहा, अमीर घर के रहा, तो निचट गरीब रहा, तो कहीं रहा ना। हम लोग डाइट डोल के घलो कामे नहीं है। फिर होना। अच्छा, हाँ, अब सुन, बतात हूँ, मैं तोर सन अभी तक जो करत रहूँ ना, तो मजाक करत रहूँ, कोनो लड़की उड़की ल पसंद नहीं करे हे, वो वीडियो बनात रहूँ, देख कैमरा है ओदे, ठीक है? हाँ, मजाक करत रहूँ ना, कोनो लड़की उड़की पसंद नहीं करे हे, ठीक है? तोर सन प्रैंक के थे लच, है ना? प्रैंक वीडियो दाई ला समझ नहीं आए। संगवारी हो, राम राम, जय जोहार। ये वीडियो आप मन ला कैसे लगिस? बहुत बेहतरीन लगिस, अच्छा लगिस ना? दाई सन मन प्रैंक करे हैं, रिंकू के दादी हरे ना वो, रिंकू के दादी है। किसी की दाई बहुत अकन सहे, पाँच पाँच झन वाला वैसे भी कोई नहीं हो सके, लेकिन दाई बहुत अच्छा अपन जानकारी बताइस हे। तो राम राम, जय जोहार संगवारी हो, और हमर सन बने रहू। ये मजाक है ना, मत बोलो कोनो ला। बेटा के कहीं रहा। नहीं, बतात हूँ, मजाक हरे के। बोलो मत जाके। हाँ, वीडियो बनाना है कि मजाक करत हूँ। हाँ, नहीं, कोनो झन बता दो, वीडियो हो तो कैमरा दिखत ना हो दे। हाँ, वही कैमरा हरे वो दे। ठीक है? हाँ, बने दिखत। हाँ। राम राम कीजिए दर्शक मन, राम राम। राम राम। जय जोहार। जय जोहार। हमर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। सब्सक्राइब कर दू बोल दो। हाँ। का कर दू? हाँ। सब्सक्राइब कर दो किथे। मोला आवे नहीं रे रुक ना बेटा। यार, रुक ना यार, एक कनी। हाँ, सब्सक्राइब कर दो किथे। 27। मोला आवे नहीं 27 रे। 28 नहीं हो, सब्सक्राइब कर दो किथे। नहीं आवे रे। एक बार बोलना, एक बार दाई। एक बार वो बोलता एक बार, एक बार सब्सक्राइब कर दो। 27। मोला आवे नहीं रे। दाई नहीं आथे, लेकिन दाई कहाथे सब्सक्राइब कर दो, इतना अच्छा बनाथन भाई, सब्सक्राइब कर दो यार। आप मन के मया दुलार हमेशा हमर संग बनाए रहो। राम राम, जय जोहार। हाँ, ले काहे नहीं।